नइ सुनत हस का गा? कति खरी ले पैर नापबो गा? का जमाना आ गे, बनिहार मन ला, किसान मन ला चिचियाए परथे भाई, जोजियाए परथे। अबे भकर्रा मुंह के, बने चिचिया ना बे कका ला, भैरा हे कका ह, फेर अइसे नइ सुनही। ए भैरा कका, कहाँ हस गा? आ ना गा, बेरा हो जाही तेती, खजवाही शरीर मन। रहा न रे साले चोर हो, थोकन दूध ला तो दुहन देवा रे बने ढंग से। अभी एको लात ढार दिही गरुवा ह त का कहिथे ढकला जही सब दूध ह। तेकर दाई आजकल के जमाना ठीक नइ हे चिरकू भाई, हमन ला देखत हस बनिहार हे बना के लाए हे, अउ अपने ह ओती टाइम पास करत हे। सही बात हे भाई, आजकल के जमाना ठीक नइ हे। हमन बिहने ले आ गे हन, अरे भैरा कका देख ना, थोकन बूता करे के कही। चला, दोई खरही ला नावा, अउ ट्रैक्टर ला काकर ला कहे हरे? सबके ट्रैक्टर ह तो हार्वेस्टर म चलत हे कका, अउ एको ठा ट्रैक्टर ह खाली नजर नइ आत हे मोर नजर म। अभीचे आवा पार डहर गिस हे मोर संगी ह ट्रैक्टर ला लेके। कोन तोर संगी ह ले गिस हे बे? नाम ला बता तो। मोर संगी नइ जानत हस का कका? ओ नहर पार म रथे मनीदास मानिकपुरी। हाँ, हाँ, ओ नहर पार म रथे, मोहादास के बेटा ला कथे का रे मनीदास? हाँ, हाँ, ओही नहर पार म रथे, हाँ, ओही ला कथे मनीदास, ओही ह तो मोर संगी हे गा। पूरा धान के चाउर निकाल देथे ओ मिसाई कर करके। तोला मिल घर जाए बर नइ लगय, ओहीच करा धान के चाउर निकाल के दे दिही तोला। अबे, धान के चाउर निकाल दिही त सोसाइटी म काला दहा बे, चाउर ला दहा। एक तो सरकार अइसे चाउर देथे। नहीं कका, एक ठा बात के लाइन ला कहत हंव। ले त ओला बला ले, अउ तब तक पैर नवा जाही। जा बे, ओ मनीदास कहत हंव, तेला बला के लाबे। अरे, ओला बलाए बर नइ लगय, ओकर मोबाइल नंबर धरे हे, एक घांव फोन करहां त सट ले आ जाही ओहा। ले लगा तो ओला फोन। घंटी जात हे कका, लगत हे मिसाई करत हे त सुनात नइ हे का मोबाइल ह। थोड़ा देर के बाद म उठाही ओहा। काकर बियारा म हस गा मनीदास ममा, काकर धान ल मिसत हस? अरे मैं आवा पार आए हंव गा, ये खोलबहरा ममा हे ना, तेकर धान ल मिसत हंव। कतेक टाइम लाग जही त तोला गा? ये दू ठा पैर बांचे हे, ओही ले निपटा के आत हंव मैं ह। अउ काकर बियारा म हस गा? अरे वो भैरा काका के बियारा म आबे ना, हमन पैर ना के रखत हन। ले त मैं भैरा काका के बियारा म आत हंव, तुमन पैर ल ना के रखा हे। थोड़ा जल्दी आबे त भाई, बेरा मत करबे, काबर बेरा उथे ना त धान कचपचाथे शरीर भर पूरा। हाव, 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 हाँ, चाचा की बे, मैं नइ आहूं। ले त रखत हंव गा, पैर ल मिसे बाकी हे अभी। हाव, हाव, ले रख, हाव, ले रख। चल बे, पहाड़ मुंह के आदमी, जल्दी जल्दी पैर ल नाई नो, हाँ, दू ठा पैर बचे हे कहत रिसे, तेकर बाद इहें आहां कहत रिसे। हाव भाई, चल, चल, पैर ल जल्दी नामो भाई, चल, चल। ए काका, जा कलारी वाला बे, झिक झिक के गिराबो हमन, एती भी झिक झिक के नामो पैर ल। ले मैं जात हंव, तुंहर बर कलारी लेके आत हंव, तुमन इही जग रहिहा। आधा घंटा हो गे कलारी खोजे गए, काका के पता नइ हे, ओदे ड्राइवर भाई भी आ गे। कइसे गा संतोष, अभी ले पैर नइ लाया? का करबे मामा, वो भैरा काका तो कलारी खोजे गए हे, अभी तक पता नहीं, आधा एक घंटा हो गे भाई। ले कोई बात नहीं, मैं जात हंव सब बहिनिया पारा मिसाई करे ला, अउ पैर नवा जही त फोन लगा के बला लेबे। ले त पैर नवा जही त मैं तोला फोन लगाहूं, ले जा अभी। बड़ा फदित्ता किसान हे जी, बनिहार मन ला बला ले हे अउ कलारी खोजे गए हे। भैया हो, आप मन ला पता होही भैरा काका कहाँ गए होही त कमेंट म लिख के बताहा। धन्यवाद। त जय जोहार संगवारी हो, हमन के वीडियो अगर पसंद आत होही त कमेंट लिख देहा भाई, काबर कि मजा आथे पढ़े म अउ आनंद पूर्वक अउ अच्छा से वीडियो बनाथन। धन्यवाद।